जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निशा डेली व्लॉग में आप सबके स्वागत है। शाम के बज गई 5:30 से 5:45 हो गए हैं। हमारे घड़ी आगे पीछे है ना, तो टाइमिंग थोड़ा बोले वो हो जाता है। और हाँ, करेक्ट 4:45 बजे है और मैं वीडियो चालू करत हूँ, अभी स्टार्ट करत हूँ। मतलब आज दिन भर अभी काम चलत ना हमारे घर, तो दिक्कत होत रहिस हे। वैसे तो हो गई काम सब ह पूरा। तो अभी तो बैठे हूँ फिलहाल, कुछ नहीं। अभी मम्मी आही तो खाना का सब्जी बनाना है ओला बताही। अभी मोला सिर्फ मच्छर अगरबत्ती जलाना है और कपड़ा मोला निकालना है, लेकिन अभी एकदम अंधेरा नहीं होए है, थोड़ा रोशनी है ओकरे, और रोशनी ज़्यादा आवत है, सूरज की ज़्यादा रोशनी आवत है। और लाइट भी चले है हमारे घर, चालू हो गई लाइट चले। हाँ, ऊपर में लाइट जलाना है और कपड़ा निकालना है मोला। फिलहाल मच्छर ज़्यादा है अभी तो। संगवारी हो, मैं अभी वीडियो बना नहीं पात रही हूँ, पता है, बहुत थोड़ा थोड़ा सा बनात हूँ, मतलब टाइम नहीं मिल पात रही जैसे। और आज ये 5 मार्च, 5 मार्च मैं आज वीडियो बनात हूँ, कल अपलोड होही 6 मार्च को। जैसे आज वीडियो बनात हन ना, वो कल अपलोड होथे। लेकिन आज मोर साथ कैसे होइस हे, आज 5 मार्च है ना, और मैं कल ब्लैक सूट पहने हूँ, कल 4 मार्च रहिस, तो कल के वीडियो में एक बूंद सूट नहीं करे रहूँ थोड़ा से भी ना। तो आज सुबह मैं हा वीडियो बना हूँ ना 5 मार्च को, और आज ही सुबह डाले हूँ, एकदम हड़बड़ी में डाले हूँ कि आज के वीडियो मिस हो जाही ऐसे करके, तो आज डाले हूँ। तो जे दिन नहीं, अगर वीडियो नहीं आ पाही ना सुबह 9 बजे संगवारी हो, 9 बजे मोर डेली व्लॉग आथे, अगर 9 बजे वीडियो नहीं आ पाही ना संगवारी हो, तब मैं हा शाम को 4 या 5 बजे, 5 बजे करेक्ट मैं वीडियो डालूँ। कभी भी हो, अगर मोर वीडियो मिस हो जाही ना एक दिन, तो शाम को ही वीडियो डलही, ऐसे वाले रहिस, ठीक। सुबह के मिस हो जाथे, काबर कुछ कुछ काम रहथे ना, सुबह नल खुलथे त काम करत रहबे हड़बड़ी में, तो वीडियो अपलोड करे बर तो छोड़ देथन, तो वीडियो अपलोड होत रहथे, तो टाइम लग जाथे अपलोड होए में, आधा घंटा तो चले जाथे टाइमिंग देख के, मतलब वीडियो कितना लॉन्ग है ओकर हिसाब से टाइमिंग जाथे। लेकिन आज 5 मिनट के वीडियो रहिस हे, लेकिन मोला 1 घंटा लग गे वीडियो अपलोड होए में। काबर नेट ह, सब सुबह उठथे तो नेट ही चालू करही ना, तो उतना टाइम जल्दी जल्दी में हो जाथे, मतलब सब नेट यूज़ करथे और उतना टाइम मोर वीडियो, लॉन्ग वीडियो हा यूट्यूब में डलही, यूट्यूब में डलही तो ओकर वजह से नेट हा थोड़ा वो स्लो चलथे, कभी 4G चलथे, कभी 5G चलथे। हाँ, देखो संगवारी हो, अभी तो मम्मी आए नहीं और बैठे हैं, का करूँ मैं यहाँ। संगवारी हो, बताओ कौन कौन, कोई कमेंट ही नहीं करो, इतना झन वीडियो देखथो, कोई कमेंट तो करे करो संगवारी हो, ताकि महू ला अच्छा लगे। हाँ, इतना झन तो देखत हे, ओकर हिसाब से व्यू देख के कोई पता नहीं चल पाए ना कि कौन कितना देखे, ऐसा वाले, मतलब आधा से ज़्यादा पता चल जाथे कि इतना मिनट तक, 1 मिनट, 2 मिनट वीडियो देखथे जो नया आथे वो हा। बाकी ऐसे पुराना है, जितना सब्सक्राइबर पुराना संगवारी हो, उतना में पता नहीं चल पाए ना कि आप मन देखे हो, कौन देखे, कौन नहीं देखे, कि तो कमेंट कर दे करो ना संगवारी हो। कमेंट करे करो तो पता चली। और वैसे तो अभी महाशिवरात्रि आत हे, 8 मार्च को महाशिवरात्रि है, 8 मार्च को ही शायद, हाँ, महाशिवरात्रि आत हे। कौन कौन कहाँ घूमे जाहू, कौन कौन कहाँ मंदिर जाहू बताओ। हमन तो कहीं नहीं जा सकन, यहीं अपन शीतला मंदिर के पास ही शंकर भगवान के वो शिवलिंग, तो वहीं जाएंगे। वहाँ बहुत ज़्यादा भीड़ रहथे। अब देखथन हमन कितना सुबह जाहूँ, कितना बजे जाहूँ, दोपहर में का जाहूँ पता नहीं। मम्मी आज ही मोला बोलिस हे 4 बजे कि मतलब अचानक से रील्स देखबे तो कोई ना कोई कहा जाथे, तो प्रदीप मिश्रा के आ ही जाथे मोर पास, तो बोलथे प्रदीप मिश्रा कि 8 मार्च को कुंवारी लड़की मन ला अच्छा पूजा पाठ करना चाहिए ऐसे। तो मम्मी बोलथे अभी पूजा कर लेबे अच्छा से, ऐसा करके बाद में अफसोस नहीं होही कि पूजा करे गे रहो शादी से पहले, ऐसा करके अभी पूजा पाठ कर लेबे, ध्यान देबे ऐसा करके। मैं बोले हूँ, ठीक है, 8 मार्च को जाहूँ सुबह। संगवारी हो, मैं जाहूँ ना तो वो दिन भी वीडियो बनाहूँ। देखहूँ मम्मी पहली पूजा करही कि मैं पूजा करहूँ, ओकर बाद लेकिन व्लॉग जरूर शूट होही संगवारी हो आप मन बर। मैं पता है बहुत दिन से अगर वीडियो बनाना चाहता हूँ, बना ले तो पता है मैं कौन से सन से बना, तो मतलब मन है ऐसे 2020-21 से ऐसे मन बहुत रहिस हे कि बना लूँ वीडियो ला ऐसे करके, तो लेकिन बनाए नहीं हूँ। बोलथे ना, जे दिन लिखाए रहिथे वही दिन से हर चीज़ होथे, तो शायद मोर अत्ते दिन के लिखाए रहिस हे कि अब चालू करूँ। अत्ता दिन वीडियो देखे के बाद, काकरो वीडियो अत्ता दिन, 3-4 साल देखे, ओकर बाद आज लगथे कि वीडियो बना। तो संगवारी हो, बैकग्राउंड में गाना बजत हे, बैकग्राउंड में आवाज़ आत होही संगवारी हो। अगर आवाज़ आत होही तो मैं काई कर सकता हूँ, वॉइस ओवर ही कर सकता हूँ। चलो संगवारी हो, मैं ऊपर में जाता हूँ, ऊपर के कपड़ा मन ला निकालता हूँ और ऊपर में जमा दूँ, और जो गीला होही ना तो ऊपर में रूम में सुखा दूँ। तब तक मम्मी आ जाही। संगवारी हो, ये रूम में लाइट जलाए लगी, काबर ये रूम में मैं ही आत हों, त मैं ही लाइट जलाहूँ ना, ऐसे। और बैकग्राउंड में आवाज़ आत रहिस, म्यूजिक बजत रहिस संगवारी हो, त मैं यहाँ वॉइस ओवर कर। संगवारी हो, देखो अभी ना, रुको, एक कनी कपड़ा निकाले तो मैं, लाइट गोल हो गई संगवारी हो। अभी चैन रूम के लाइट जला हूँ और लाइट गोल हो गई। नीचे जाके मिलते हैं संगवारी हो, फिर बोलता हूँ। लाइट ह गोल हो गई संगवारी हो। मच्छर अगरबत्ती जला देथन। लाइट तो गोल है तो का करूँ, देखो लाइट गोल है, लाइट गोल है, फिर भी इसमें मोर मोबाइल में तो ब्राइटनेस चालू हो जाथे अपने आप। लाइट गोल है, देखो चालू हो गई, कुछ करे ला नहीं लगी। चल कुछ अच्छा अच्छा फंक्शन आ गया अब मोबाइल सब में, कम रेंज में अच्छा अच्छा मिल जात है मोबाइल है, अच्छा ही है, टेक्नोलॉजी सब आगे बढ़त जात है। चलत हे। मैं हाँ मच्छर अगरबत्ती खोजत हूँ, मच्छर। ऑल आउट अभी नहीं लान संगवारी हो, ऑल आउट लाना रहिस हे, लेकिन ऑल आउट अभी नहीं चलत हन, अगरबत्ती से ही काम चला लेथन। जितना मच्छर आजू बाजू घूमत ना अभी ये जलन दे, तब सब मच्छर भाग जी संगवारी हो, देखत रहो। अगरबत्ती ल देख के कोन कोन ला एक ठो गाना याद आत संगवारी हो बताओ। कुछ गाना निकले रहिस अगरबत्ती जलाओ का वाले, बहुत चले रहिस। चलो कोई नहीं, सब ट्रेंडिंग में चलना ही चाहिए। संगवारी हो मैं जला लेंव और मैं कहीं रख देता हूँ, ओकर बाद मिलता हूँ, ठीक है, बाद में। संगवारी हो, शाम हो चुके हे, 7:45 हो गए, खाना बन चुके हे, दाल चावल और चना चटपट्टी। और आज बाजार भी है, बहुत भीड़ भी चलत हे, रोड बना। अउ अभी अजान हो, टाइमिंग भी अजान भी होत हे। और मैं बैठे हूँ, वीडियो एडिट करत रहे हूँ, तब याद आइस, मतलब शुरुआते करे बर ऑन करे रहे हूँ ऐप ला, याद आइस ना कि एंडिंग नहीं करे हूँ, तो एंडिंग करे बर मोबाइल फिर से वो करे हूँ, कैमरा चालू करे हूँ। तो संगवारी हो, आज की वीडियो अतने दूर तक। अगर वीडियो अच्छा लगी तो like, comment, share and subscribe जरूर करो। वीडियो में पहली बार आए हो तो बेल आइकन के बटन ला जरूर प्रेस करो। ओके, बाय बाय, राधे राधे, गुड नाइट।